बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। टाटो बच्चो अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाह। जमज ोरम मजमून कौशर उनवान मज हुंद शाफ पेज नंबर 55। पत काल रेडियो तो टेलीविजन शुर काल खेत नान ब्रोह कन दलील बोजन बेहान हीमाल देद आस हीमाल देद निचव सन्ज त्रे कोर सर शाम आगाद गसान एक लट वोनक तेम आज वनो बह तेल दलील येल तुह Ak rut सवाल पृछ्यो कोरो मून गोडनिच कोर पृछुस आफ्ताबस कैज छु यूता सर दोयमि कोर पृछुस वाव कैज छु वलान त्रेयमि कोर पृछुस जून कैज छु शहजार हीमाल देद गई यित रुत सवाल बूजित सठा खुश दोपनक शाबाश बूझो स जवाब। टाटे बच्चो सोन अजुक सबक मज हुंद शाफ पत काल रेडियो तो टेलीविजन। टाटे बच्चो आज तुई वुचान टेलीविजन, आज तुई वुचान मोबाइल फोन तुई इस्तेमाल करान, आज तुई मुख्तलिफ चीज करान इस्तेमाल कम खतर पन एंटरटेनमेंट खतर। लेकिन ये अमो मज आज ब्रो 40 वरी 50 वरी चीज मौजूद कहें। तेल क्या तम सात तम लूख तम क्या करान, तम कित पट पन वक्त गुजारान। अगर न तुमन निश टेलीविजन कहें, अगर न तुमन निश रेडियो कहें, अगर न तुमन निश मोबाइल फोन कहें, तेल वुचुन कि तुम कित पट पन वक्त गुजारान, तुम कित पट पन वक्त गुजारान। शुर काल खेते नान ब्रोह कन दलील बोजन बेहान, यानी तुम अकिस नश दलील बोजान पन बड़न निश। इथे पे शुर ये तुम कालुक बत खेहान तुम क्या करान, तुम कस आगाद गसान, तुम नान आगाद गसान या बुढ़ बबस गसान तो बोजान तस निश फी दो तुम बोजान नई नई दलील युतान तुम निंदर खसे युतान तुम शंगनुक टाइम वाते उतान तुम अमस युस गरस मज बुढ़ आसे अमिस नश दलील बोजान। हीमाल देद आस निच सन्ज त्रे कोर, हीमाल देद युस अमिस निच सन्ज त्रे कोर, तुम अमिस हर दह आगाद गसान, तुम अमिस हर दह वनावान कि च वन असे दलील चेर एक लट वोनक तेम आज वनो बह तेल दलील येल तुई अख रुत सवाल पृछ्यो कोर मून। तेम पृछ यमन कोरन, तेम वोन यमन कोरन कि येल तमो वन हस कि अस वन च दलील, तेम वोनुक बह हसा वनमो तोह दलील लेकिन मेन हसा अख शरत अख, अगर हसा तुई मे अख रुत सवाल पृछ्यो तेल हसा वनमो बह तोह दलील कि लाजमन छ तोह मे अख सवाल पृछुन युस वारिया असल आसे। यमो कोर गई अथ पे इतफाक तो यमो दोप अस हसा पृछे ऐ सवाल। गोडनिच कोर पृछुस आफ्ताबस कैज छ यूत तजर, गोडचि कोर पृछ पन सवाल दोपनस कि पनि नाइन दोपनस आफ्ताबस कैज यूता तजर। दोयमि कोर पृछुस वाव कैज छु वनान। इथे पे त्रेयम कोर एम क्या पृछुस, त्रेयमि कोर पृछुस जून कैज छु शहजार, जून कैज छ शहजार। हीमाल देद गई यिथ रुत सवाल बूजित सठा खुश, स गई वारिया मुतासिर, स गई वारिया खुश कैज कि तसंज लड़क सन्जो कोरियो पृछ अमिस वारिया असल तो रुत सवाल, स गई वारिया खुश ये बूजित कि मे आय सवाल करने यम सवाल वारिया रुत असल छ।
दोपनुक शाबाश तो बोझो सा जवाब तो इत पट हीमाल दद उमन बच्चन उमन शुरन उमन लड़कन क्या करान शाबाश करान मरहबा करान तो दपान बोझो सा तुई जवाब दपान प्रान जमान आफ्ताब तो वाव बई बारन तो जून बी यम दूर कथ ताम जाय जामत मोज बड़ मोज बुढ़ बुढ़ेमज तो मूल रोमुत खबर कत मातामाल एक दह गई तिम मातामाल सालस आफ्ताबन तो वावन खो यड बरित साल अमा पोस जून पे मोज याद तेम खो उड़ी तो उड़ थोवन फुटजि गंडित माज क्युत वापस यवान पे आफ्ताबस तो वावस अत फुटजि पेठ नजर जून दोपक फुटिज दे असे जून मूनक न कें ٲخر नियाज तमो फुटिज अथ मूरित दपान प्रान जमान आफ्ताब तो वाव बई बारन तो जून बे टाटियो बचो यह वनान पन्न उमन शुरन दपान प्रान जमान से आफ्ताब तो कुस वाव उम बई बारन उम पानवी बारन तो बेन जून अहज बेन यम दूर कथ ताम जाय जामत तथ जाय यमुक यानी मालूम तम जाय हुंद नाव गैर मालूम मोज बुढ़ियामस तो मूल रोमुत उमन मोज युस वारिया बुढ़ तो मूल मल सुंद नमन कह पाई पता खबर कत मातामाल उमन खबर कत सह पाई कहें एक दह गई तुम मातामाल सालस आफ्ताबन तो वावन खो यड बरित साल एक दह गई सालस कोर मातामाल तत खो असल पट साल यड बरित खोक साल लेकिन तत खो असल पट साल अमा पोज जून पे मोज याद आफ्ताबन तो वावन खो असल पट साल यह तुमन तत हिसाब ते खो तमो लेकिन जून कुस पे याद तस पे मोज याद तो तम खो उड़ी तो उड़ थोवन फुटजि गंडित माज क्युत तम खो न बराबर साल कहें तम थो अड़हना तस पे मज पन याद तम दोप बह तुल अड़हना यहना नेब कस खतर पन्ने माज खतर अम वापस यवान पे आफ्ताबस तो वावस अत फुटजि पेठ नजर जून दोपक फुटिज दे अस जून मूनुक न कहें ये वापस गर यवान पकान तो अम सन बायन दोन कस आफ्ताबस तो वावस अमन पे कथ कुन नजर अम सनिस अत सिनिस कुन यह अम बचोमुत पन्ने माज खतर यह साल अम बचोमुत पन्ने माज खतर तो अमन पे तथ कुन नजर उम वोन पन्ने बेन कि यह दे अस लेकिन जून मूनुक न कहें तम वोनुक तस मे थोमुत कस खतर पन्ने माज खतर।